जिनाञ्जितारातिगणान् गरिष्ठान् देशावधीन् सर्वपरावधींश्च सत्कोष्ठबीजादिपदानुसारीन् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै सम्भिन्नश्रोत्रान्वितसन्मुनीन्द्रान् प्रत्येकसम्बोधितबुद्धधर्मान् स्वयं प्रबुद्धांश्च विमुक्तिमार्गान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै द्विधा मनः पर्ययचित्प्रयुक्तान् द्विपञ्चसप्तद्वयपूर्वसक्तान् अष्टाङ्गनैमित्तिकशास्त्रदक्षान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै विकुर्वणाख्यर्धिमहाप्रभावान् विद्याधरांश्चारणरेद्धिप्राप्तान् प्रज्ञाश्रितानेत्यखगामिनश्च स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै आशीर्विषान्द्रष्टिविषान्मुनीन्द्रान् नुग्रातिदीप्तोत्तमतप्ततप्तान् महातिघोरप्रतपः प्रसक्तान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै वन्द्यान् सुरेर्घोरगुणांश्च लोके पूज्यान् बुधेर्घोरपराक्रमांश्च घोरादिसंसद्गुणब्रह्मयुक्तान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै आमर्धिखेलर्धिप्रजल्विडर्धि सर्वर्धिप्राप्तांश्चप्यथादिहन्त्रीन् मनोवचकायबलोपयुक्तान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै सच्छीरसर्पिर्मधुरामृतर्धीन् यतीन् वराक्षीण महानसांश्च प्रवर्धमानास्त्रिजगत्प्रपूज्यान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै सिद्धालयान् श्रीमहतोतिवीरान् श्रीवर्धमानर्धिविबुद्धिदक्षान् सर्वान् मुनीन् मुक्तिवरान् ऋषीन्द्रान् स्तुवे गणेशानपि तद्गुणाप्त्यै निसुर्खचरसेव्या विश्वश्रेष्ठर्धिभूषा विविधगुणसमुद्रा मारमातङ्गसिंहा भवजलनिधिपोता वन्दिता मे दिशन्तु मुनिगणसकला श्रीसिद्धिदा सदृशीन्द्रान् नमो अर्हन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो वज्झायाणं नमो लोये सब्बसाहूणं नमो जिणाणं नमो हि जिणाणं नमो परमो हि जिणाणं नमो सब्बो हि जिणाणं नमो अनन्तो हि जिणाणं नमो कोट्ठबुद्धीणं नमो बीजबुद्धीणं नमो पादाणुसारिणं नमो संभिन्नसोदारणं नमो स्वयं बुद्धाणं नमो पत्ते बुद्धाणं नमो बोई बुद्धाणं नमो उजुमदीणं नमो व्युलमदीणं नमो दशपुब्बीणं नमो चौदशपुब्बीणं नमो अट्ठंग महानिमित्तकुशलाणं नमो व्योवैड्डिपत्ताणं नमो विद्याहराणं नमो चारणाणं नमो पण्णसमणाणं नमो आगासगामीणं नमो आसीविषाणं नमो दिट्टिविषाणं नमो उगतवाणं नमो दित्ततवाणं नमो तत्तवाणं नमो महातवाणं नमो घोरतवाणं नमो घोरगुणाणां नमो घोरगुणपणकमाणं नमो घोरगुणबुम्बयारिणं नमो आमोसैपत्ताणं नमो खेल्लोसैपत्ताणं नमो जल्लोसैपत्ताणं नमो बिप्पोसैपत्ताणं नमो सब्बोसैपत्ताणं नमो मलवणीणं नमो बचिबलीणं नमो कायबलीणं नमो क्षीरसवीणं नमो सप्तिसवीणं नमो महुरसवीणं नमो अमीसवीणं नमो अक्षीणमहानसाणं नमो सब्बसिद्धायदाणं नमो बड्डमाणाणं नमो सिद्धायदाणं नमो भयबदो महदी महावीर बड्ड
खड्डमान बुद्धिर्ष्णोचेदि जस्सन्तियं धम्मपहन्नियच्छे तस्सन्तियं वेणय्यं पौञ्जे कायेण वाचा मनसा विनिच्यं सक्कारे तं सिरपंचमेन। समस्त गणधर देवेभ्यो